वाले बाबा की जय। भाई पकलू, मंदिर घलो पहुंच गेन। अब तो मोर मनोकामना ला पूरा होए बा अजगर घलो नहीं रोक सके। तोर किसना मनोकामना हे बे, घुलन के बता ना बे, तभे तो भोलेनाथ जानी। जय भगवान, मैं मिस्टर मोट्ठा। पकलू भाई, ए भगवान ह इंग्लिश ला समझथे धन छत्तीसगढ़ी ला बे? कुछु भाषा बोल ना बे, भगवान ह सब भाषा ला जानथे, सब डहर के। मैं तो डर गे रहूं, इंग्लिश भर ला जानथे कहिके। हे भोलेनाथ, बइला के चघइया, डमरू के बजइया, तिलछुल के धरइया, मोला ना 2025 म से पहिली मोला करोड़पति बना दे। हर दिन तहाँ ले तोला 2 रुपया के लड्डू चढ़ाहूँ। बोल भोलेनाथ की जय। भाई पकलू, सही सही बोले हव रे? मैं तो नहीं जानंव भाई मोट्ठा, गलत बोले होबे त तोला तिलछुल म होही भाई। हे प्रभु, मैं कुछु गलत बोल दे रहूं ना, त मोला हल्का से एक ठा चिड़ी अंटी में हल्लू से मारबे। भाई पकलू, ए टूरी मन कहाँ जावत हे बे? पूजा पाठ करे तो जावत हे मोट्ठा। ए टूरी मन काहे पूजा करे जाथे रे? रोज अपन दाई ददा के गोड़ म तेल ल चुपरातिस, पूजा पाठ घलो करे नइ जाय पड़तिस। अरे भाई, सावन सोमवार चालू होगे ना, ओकरे तो उपास रहिथे रे। घर म देवता हवय, अउ ओती ओती पूजा करे जाथे पोकर्री मन। ए टूरी हो वा, कनिहा ल मटका मटका के कहाँ जात हो थारी लोटा ल धर के? हमन तो पूजा पाठ करे जावत हन रे भगवान के मंदिर। टूरी हो वा, मोला एक बात बतावा, पूजा पाठ करे ले का होथे? पूजा पाठ करे ले बड़े बड़े मनोकामना पूरा होथे, तैं नइ जानस रे? का का मनोकामना पूरा होथे बहिनी हो वा? मैं तो नइ जानव। सब मनोकामना पूरा होथे, मैं काला काला बतावंव? मोर एक ठो मनोकामना रहिस हे, पूरा हो जाही का? कइसे नइ होही रे, सच्चे मन से पूजा पाठ करबे त सबो मनोकामना पूरा हो जाही। पहिली बता तो मोर मनोकामना ला पूरा करे बर का का करे ल पड़ही? सबले पहिली ना तैं सुबह उठबे अउ नहा धो के शिवलिंग म पानी डालबे अउ नांग देवता ला दूध पियाबे, तोर सबो मनोकामना पूरा हो जाही। बस एतके करना हे बहिनी, मोर मनोकामना पूरा हो जाही? वाह रे टूरा, तैं उखाड़ू चांदच, तोर मनोकामना पूरा हो जाही एतके कन म। हर सोमवार के तोला उपास रहे ल पड़ही, तब जाके तोर मनोकामना पूरा होही। हाँ? भूख के मारे मोर पेट ह जर जाही वो। त तो तोर मनोकामना पूरा होही रे टूरा, इसने म थोड़ा ना हो जाही फोकट में। चल त ठीक हे, जो बोले सो निहाल, बेंदरा के कुला लाल। देख भाई मोट्ठा, उपास रहे के चक्कर म ठक ठक ले रेगड़ा हो जाबे रे। नइ होवंव ना रे बे, भगवान के आशीर्वाद हे ना बे मोर करा। तैं जान, तोर काम जाने, मोला तो बताए के काम रहिस भाई। तैं बताए के सिवाय अउ का कर सकत हस बे? उपास तो रहे नइ सकच, औकात तो हे नइ। जा मर सारा, बाद म पेट पिरात कहिके मोर करा मत आबे, तहल तोर मजा ल बतात हंव। नहीं भाई पकलू, अइसे मत कहि ना रे, मोर खखौरी के बाल ह छोलाए सही लगथे। मोर बात ला काहे नइ मानस बे? एक घा ट्राई करेन दे ना रे, मोरो मनोकामना पूरा हो जही ना भाई, दूनों झिन बुलेट म घूमबो। सही भाई मोट्ठा? चल भाई मोट्ठा, आज ले तैं उपास रहे ल चालू कर दे, दूनों झिन बुलेट म घूमबो भाई। हटो ना रे टूरा हो वा, हमन ला देरी होवत हे। लेवा तो बहिनी हो वा, जावा, आइहा ना त मोला प्रसाद दिहा। पहिली हमन ला जावन तो दे। जावा न त माता हो वा, तुमन ला कोन छेके हवय? भाई पकलू, ए टूरी मन उपास रहे बर का का करे ल कहिस रे? अबे भुला गेस रे? हाँ बे, हाँ बे। सबले पहिली ना सुबह नहाबे, ओखर ले शिवलिंग म तैं ह एक बाल्टी पानी डारबे, ओखर ले नांग देवता ला तैं ह दूध पियाबे। चल त भाई पकलू, मैं नहा धो के आवत हवं, एक बाल्टी पानी धर के, तहूँ आ जा, तहन शिवलिंग म घल घल ले पानी उलदबो। अउ तैं ह बिहनहा ले अंगाकर रोटी ल थोड़ा खाए बे। मोर दाई के कसम रे, न बिहनहा ले न अंगाकर रोटी ल खाए, न डौका रोटी ल खाए हंव। मैं तो उपास हंव भाई, 100%, 100% उपास हच ना। देख भाई मोट्ठा, मोर सामने झूठ बोल ले, लेकिन भगवान के सामने झूठ मत बोलबे। असन अपन तिलछुल म ना तोर पेट ल कोकमही। ददा, सही म रे? तबे, उपास नहीं है बच्चों का, उपास नहीं है बच्चों का, पेट में भूख लग जाता है अच्छों अच्छों का। बोल डमरू वाले बाबा की जय। ले भाई पकलू, मैं जावत हंव अउ एक बाल्टी पानी धर के आवत हंव। ये साले मोट्ठा ल कतका टाइम होगे, अभी तक नइ आवत हे। अबे पकलू, कतका टाइम होगे बे, अभी आवत हे? अबे मैं कतका टाइम के आ गे हंव बे, तहीं टाइम म आए। बने नहा के आच बे, अलवा जलवा थोड़ा ना आच। अबे बने नहा के आए हंव, अलवा जलवा नइ आए। तहूँ एकदम मजाक समझ ले। देख भाई बेटा, तिलछुल ले बच के रहिबे। बोल डमरू वाले बाबा की जय, तिलछुल वाले बाबा की जय। भाई पकलू, मंदिर घलो पहुंच गेन। अब तो मोर मनोकामना ला पूरा होए बा अजगर घलो नइ रोक सके। तोर किसना मनोकामना हे बे, घुलन के बता ना बे, तभे तो भोलेनाथ जानी। जय भगवान, मैं मिस्टर मोट्ठा। पकलू भाई, ए भगवान ह इंग्लिश ला समझथे धन छत्तीसगढ़ी ला बे? कुछु भाषा बोल ना बे, भगवान ह सब भाषा ला जानथे, सब डहर के। मैं तो डर गे रहूं, इंग्लिश भर ला जानथे कहिके। हे भोलेनाथ, बइला के चघइया, डमरू के बजइया, तिलछुल के धरइया, मोला ना 2025 म से पहिली मोला करोड़पति बना दे। हर दिन तहाँ ले तोला 2 रुपया के लड्डू चढ़ाहूँ। बोल भोलेनाथ की जय। भाई पकलू, सही सही बोले हव रे? मैं तो नइ जानंव भाई मोट्ठा, गलत बोले होबे त तोला तिलछुल म होही भाई। हे प्रभु, मैं कुछु गलत बोल दे रहूं ना, त मोला हल्का से एक ठा चूड़ी अंगठी में हल्लू से मारबो।